माही छठी मई के नैहर कहाँ माही ससुर कहाँ माही ससुर हो। मैया कमा नाही वृक्ष तरे उपजै सखीन सब पूजै सखीन सब पूजई हो। मैया कमा नाही वृक्ष तरा उपजै सखीन सब पूजै सखीन सब पूजई हो। गोकुल में छठी मई के नैहर मथुरा में ससुर मथुरा में ससुर हो। मैया महुआई वृक्ष तरा उपजै सखीन सब पूजै सखीन सब पूजई हो। मैया महुआई वृक्ष तरा उपजै सखीन सब पूजै सखीन सब पूजई हो। केहू की देही माई दुई लाल केहू के चार लाल केहू के चार लाल हो। मैया हमहू बझिनी रहे ठाड़ हमही नाही चितयू हमही नाही चितयू हो। मैया हमहू बझिनी रहे ठाड़ हमही नाही चितयू हमही नाही चितयू हो। जायू न बेटी अपन घर अपने ससुर घर अपने ससुर घरे हो। बेटिया आजू के नवाए माहिनवा ललन तोहरे होई है ललन तोहरे होई है हो। बेटिया आजू के नवाए माहिनवा ललन तोहरे होई है ललन तोहरे होई है हो। 8 महीनावा के बीतत नवाए के लागत नवाए के लागत हो। सखिया बाजिन के जनमैला लनवा आंगनवा होला सोहर आंगनवा होला सोहरे हो। सखिया बाजिन के जनमेला लनवा सोहर सब गावत सोहर सब गावत हो। बीतत सावन महिनवा भदौआ के लागती भदौआ के लागत हो। सखिया गोदिया में लाई के लालनवा ता छठी मई के पूजई ता छठी मई के पूजई हो। मोर सखिया गोदिया में लाई के लालनवा ता छठी मई के पूजई ता छठी मई के पूजई हो।